नमस्कार, हमार नाम मृत्युंजय प्रभाकर है और अपने देख रहे थे मगही पान चैनल। आज हम ये वीडियो बहुते दुख में बना रही है। ये दुख ऐसा न है कि आजे होले है, ये दुख जो है बहुत दिन से, जब से ये लॉकडाउन शुरू होले और देखल गए कि मजदूर सब जो है अपन अपन शहर से अपन गांव की तरफ पैदले निकल गए है, चाहे दिल्ली हो, चाहे मुंबई हो, चाहे औरों कोनो दूसरा जगह हो, गुजरात से, चाहे और दूसरा दूसरा जगह से, कर्नाटक से, हैदराबाद से बहुत सारा मजदूर सब जो है अपने देख रहे थी की उत्तर भारत की तरफ जो है और पूरब भारत की तरफ पलायन कर रहे बड़ा संख्या में, और वो भी डर के मारे, भय के मारे कि पता ना लाइफ के का होता है। बहुते के रोजगार छीन गई। लोग कहल जा रहा है कि 12 करोड़ आदमी के रोजगार जो है छीन गए है और उनकर पास जो है, उनका सबके पास रेंट देवे के पैसा ना है जहाँ वो रहा थी, खाए के पैसा ना है, फ्यूचर अनसर्टेन है कि आगे का होते का ना होते, कुछ तय ना है, कोई कुछ बताए वाला ना है कि आगे कितना दिन तक की हाल जारी रहते। ऐसा में पैनिक जो है, पैनिक क्रिएट होना जो है वो जरूरी है और होबे करते, ओकरा से रोकल ना जा सका है। लेकिन ये जो मिसमैनेजमेंट है, ये जो मजदूर सब जे लाखों के संख्या में रास्ता पे बेचारा मार भटक रहे है, हैं कैसन कैसन तस्वीर और वीडियो आ रहे है, अपना सब भी देख रहे थी, हम भी देखिए रही है। और ऊपर से अपने तो जानबे कर रहे कि अभी एक एक्सीडेंट में यूपी में जो है 27 गो मजदूर मर गए हैं और कितना जो है घायल है। तो कुल मिला के जो है 150 से ज़्यादा मजदूर जो है अब तक जो है हमारे ख्याल में जो है मर गए हैं रास्ता के एक्सीडेंट में आते जेते। और लाखों जो है, लाखों के संख्या में मजदूर जो है अभी भी रोड पे है। ओकरा में स्त्री है, बच्चा है। एक महिला के कहानी तो ऐसनो सुनले गेली कि बच्चा पेट से हली, वो बच्चा रोड पे डिलीवर कलकै, ओकर बाद 170 किलोमीटर पैदल चल के घर पहुँचली। एगो तस्वीर देखलथिन हो तो अपने एगो वीडियो जरा में एगो स्त्री जो है एगो अटैची खींच के लेकर आला, बच्चा ओकरा पर लेटल है। एक माँ जो है अपन दोनों कंधा पे अपन बड़ा बड़ा बच्चा सबके उठैले है। और पता ना न जाने कितना तस्वीर इस तरह के जो है आँख के सामने से गुजर रहे जब ये बात हम कर रही है। और सच में इतना दुख, इतना दुख जो है हमने तब न पैदा हो लिया हल जब भारत बंटवारा होला 1947 में, और कहल जा कि लाखों के संख्या में लोग जो है ऐसे ही भटक के जो है एक देश से दूसरा देश की तरफ भागला हल और रास्ता में गिरते पड़ते मरते जो है कुछ पहुँच पैला हल, कुछ ना पहुँच पैला हल। वो त्रासदी तो हमने ना देखा लिया हल, लेकिन ये त्रासदी जो है ओकरा से कम ना है, ओकरा से बढ़ के है। एकरो में लाखों लाख लोग जो है सड़क पे जो है मारल फिर रहे हैं। हमरा एक बात के दुख है कि जे भी सरकार है, चाहे स्टेट के गवर्नमेंट है, चाहे केंद्र के सरकार है, चाहे मुखिया है, चाहे विधायक है, चाहे सांसद है, ये जो दिन भर अपना सबके सामने सब जो आवा है या कहा है कि हम अपने किस्मत बदल देवे, हम सब सुधार देवे, सब अच्छा बना देवे, वो कहाँ है, कहाँ है, कहाँ छुपल है? हमारा सवाल ये है, कहाँ है नेता सब हैं जे हमनी के वोट आवा है लेके जा है हाथ गोड़ जोड़ के और कहा है कि देश के तकदीर बदल देवे, राज्य के तकदीर बदल देवे, लोकसभा के तकदीर बदल देवे, विधानसभा के तकदीर बदल देवे। वो मुखिया सब कहाँ है जेकर जेकर लोग रास्ता पे भटक रहे हैं, जौन विधानसभा के लोग आ रहे हैं? और वो विधानसभा और संसद क्षेत्र के लोग कहाँ है, वो सांसद कहाँ है जो अपन संसद क्षेत्र से गुजर रहे लोगों के सेवा न कर सका है मानवता के नाम पे? का ओकरा ला लंगर न चलावल जा सका है? वो मजदूर जो रास्ता पे भटक रहे है ओकरा पे लंगर न चला जावल सका है? ई बड़का बड़का पार्टी सब जो हजारों करोड़ रुपया कमा के अपन गिरहवान में बैठल है अपन अकाउंट में, वो कहाँ से अल है पैसा? यही देश के पैसा ना है, यही देश के सेवा करे ला पॉलिटिक्स में अल है ना पार्टी सब। तो पैसा में काहे बैठल है वो? काहे अपन पार्टी के कार्यालय में जो है लोगों के बैठावे के, सुतावे के, खिलावे के व्यवस्था ना कर रहे है? ई कौन पार्टी है? केकर सेवा ला बनावल गेले है? ये जो भारत में जितना पॉलिटिकल पार्टी सब है वो केकर सेवा ला बनावल गेले है? भारतीय जनता के सेवा वाला ना। और तू यूपी के पार्टी है, तू बिहार के पार्टी है, चाहे महाराष्ट्र के पार्टी है, चाहे गुजरात के पार्टी है, जहाँ के पार्टी है, चाहे पूरे देश के पार्टी है, जब जनता सड़क पे है, वो दुख से मरल जा रहा है, तो तोहनी का कर रही है? अनेकों बात है जो कहला चाहे, ये बहुत चीज जो है कहल ना जा सका है, लेकिन दुख इतना ज्यादा है कि का बताए। वो यही सब पार्टी जब अपने देखते हैं, जब रैली करा है बड़का बड़का, जरा में 20-20 लाख 30-30 लाख लोग जुटावल जा है, तो हजारों की संख्या में 10-10 20-20 हजार बस जो है, गाड़ी जो है, ये पार्टी सब जुटा ले है जनता, यही जनता के खींच के ले जाए अपन ये में जनसभा में। लेकिन आज जब वो जनता सड़क पर उतर गए है तो ये पार्टी सबके हैसियत ना है कि फिर से वही बस उतार दे, वही ट्रेकर उतार दे, वही कार, वही जीप लेके ये जनता सबके पहुंचा देवल जाए ओकर घर पे। मान लिया सरकार ना कुछ कर रहे है, पार्टी का कर रहे है, और कल के यही फिर कहते कि सरकार काम ना कर रहा हाल, हमरा के जितावा। तोरा काहे जितावल जीते, तोरा काहे जितावल जीते, और केरो काहे जितावल जीते, केरो काहे वोट देवल जीते? अगर यही हाल है, जब सरकार जो है, सरकार चलावे वाला, बनावे वाला पार्टी, विपक्ष में रहे वाला पार्टी, औरों हजार तरह के पार्टी जो हमारे समाज में है, हमारे देश में है, जो कुछ भी न कर सका है, एगो बयान देवा है खाली आके अपन ट्विटर पे, फेसबुक पे, वो बयान से देश चला है। ऐसने पॉलिटिकल पार्टी हमनी चाहिए है, ऐसने पॉलिटिकल पार्टी या नेता सबके हमनी के दरकार है ये देश में। ये बात जो है हमनी के समझे पड़ते। ये देश के जो है कई लोग जो है कई साल से मूर्ख बना रहे हैं, जो कहा है कि हम देश के चला ही, जरा में नेता शामिल है, ब्यूरोक्रेट शामिल है, बिजनेसमैन शामिल है और तरह तरह के अधिकारी कर्मचारी शामिल है, जो हमें हमेशा आगे कहा है कि हम देश के चलावा ही है, हमारे चलते देश चल रहे है। ये देश ये सबसे न चला है, ये देश चला है किसान और मजदूर के मेहनत पे, ओकर उपजावल फसल पे, ओकर बनावल सामान पे। वो जो चीज बनावा है फैक्ट्री में रह के, ओकरा से देश चला है। वो किसान जो किसानी करके, खेती करके उपजावा है, ओकर अन्न से देश चला है। तो देश के प्राथमिक चीज दो है, जरा संवारे के जरूरत है, जरा सवारे के जरूरत है, जरा सुरक्षा देवे के जरूरत है। वो हमारे देश के किसान है, वो इस देश के मजदूर है। वो अगर देश और मजदूर, देश के किसान और देश के मजदूर अगर इस तरह से कलट रहे है, बिलट रहे है, तो ये देश के भला होए वाला ना है और कोनो देश के भला होए वाला ना है। आज जो है हमारा अब और ज्यादा ना बोलबई, अपने सब बेहतर समझ सका थे कि देश के हालत का है। हम सबसे रिक्वेस्ट कर रही है, जे भी अपने आसपास से गुजर रहे है, अगर अपने किसी गुजर रहे आदमी के अपना आसपास देखथिन तो ओकरा से नफरत न करथिन, ओकरा खाना खिलेथिन, ओकरा पानी देथिन। ओहू हमरे अपने जैसन एगो इंसान है, ओकरो परिवार है, ओकरो बाल बच्चा है, ओकरो माय बाप है, ओकरो भाई बहन है। ओहू कहीं जा रहे है, कोई ओकर इंतजार कर रहे है, ओकरा ओकर घर तक पहुंचावे में मदद करथिन। चाहे 10 किलोमीटर अपन साइकिल से, अपन स्कूटर से, अपन गाड़ी से छोड़े थी, लेकिन कुछ करथिन ओकरा ला, बैठ के तमाशा न देखथिन। आज अगर हम सब तमाशा देखते रह जेबै तो ये धरती, ये मानवता हम लोग के कभी जो है माफ ना करते, कभी माफ ना करते। नमस्कार।